अगर आप भी चाहते हैं DRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना म्यूजिक डायरेक्टर खेले खातिर होली डर लागे जीजा जी तू रंग दे बचोली जीजा बाहर से घड़ी आइला खेले खातिर होली डर लागे जीजा जी तू रंग दे बचोली जन जाई जे जदी दीदी घर में लफड़ा हो जाई जन जाई जे जदी दीदी घर में लफड़ा हो जाई हबीर से मजाक कलये जीजा रंग से नहीं हबीर से मजाक कलये जीजा रंग से नहीं हबीर से मजाक कलये जीजा म्यूजिक डायरेक्टर के जवानी जीजा करत नहीं खसही आइला होली खेले ससुरबा सतिर से रही जीजा देख के जवानी जीजा करत नहीं खसही आइला होली खेले ससुरबा सतिर से रही डाले खातिर रंगबा सबे बाते पगलाई डाले खातिर रंगबा सबे बाते पगलाई हबीर से मजाक कलये जीजा रंग से नहीं हबीर से मजाक कलये जीजा रंग से नहीं हबीर से मजाक कलये जीजा म्यूजिक डायरेक्टर इंदल मोल जीजा रंग लगाई डहला से रंगवा दहिया लाले लाल हो जाई हरे जीजा विशाल धर्मेंद्र जीजा रंग लगाई डहला से रंगवा दहिया लाले लाल हो जाई डाले खातिर रंगबा सब पीछा पड़ल बा डाले खातिर रंगबा सब पीछा पड़ल बा हबीर से मजाक कलये जीजा रंग से नहीं हबीर से मजाक कलये जीजा रंग से नहीं बाहर से घड़ी आइला खेले खातिर होली डर लागे जीजा जी तू रंग दे बचोली जन जाई जे जदी दीदी घर में लफड़ा हो जाई जन जाई जे जदी दीदी घर में लफड़ा हो जाई हबीर से मजाक कलये जीजा रंग से नहीं हबीर से मजाक कलये जीजा रंग से नहीं recording by Dev Recording Studio, Maniari Bazaar.